आप मन देख सकत हो संगवारी, बेंदरा ले दे, ए बेंदरा। काय संगवारी हो? मोर पापा के चैनल सब्सक्राइब कर दो। ले तो। पापा चाय कर दो। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के नया ब्लॉग में फिर से स्वागत है आप मन के। संगवारी हो, अभी सुबह के 7 बजे है और मैं बेंदरा राखत हूँ, बियारा में बेंदरा आहे। तो आज के टॉपिक कुछ नहीं है, बस बेंदरा ला देखत हूँ आज, बस मोर काम यही है। और पीछे बारी देख सकत हो, हमर बारी आप मन ला दिखत होही पीछे तरफ, और बेंदरा भी दिखा देत हूँ, कहाँ है बेंदरा है आप मन ला तेला। बेंदरा ये दे, ये छत में हवे दूसर के, फिलहाल अभी उतर के इसे बियारा में आथे। और बियारा के साग सब्जी मन के वाट लगा देथे पूरा खा खा के। मैं आप मन ला बियारा तरफ लेके जात हूँ, का का बोआए हे हमर बियारा में तेला देखाहूँ। चलो तो बियारा तरफ चलथन। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ अपन बियारा में। देख सकत हो बियारा ल हमर बारी साग सब्जी बोआए हे पूरा। ये हरे हमर कुआं, वो केछवा देख सकत हो, केछवा है वो दे, केछवा, दो ठो केछवा है, एक ठो मछली है। देख, ये रे भांटा, टमाटर, और एमे अभी का का बोए संगवारी मोला पता नहीं है। ये हरे नमल गोल, एमे तिमरा भाजी बोए हे संगवारी, देख लो तिमरा भाजी मस्त दिखत हे, हरियर हरियर। साथ में कांदी भी, तिमरा भाजी सिरा गे हे। वो हरे मिर्चा, एक झन बेंदरा आवत गुलेल धर के दे। गुलेल धरे बेंदरा ह। ये हरे अपन प्याज भाजी, देख सकत हो। और ओ तरफ हे संगवारी हो बेंदरा मन ह, बेंदरा मन ओ तरफ हे जो बारी ल कूद के आ जाथे। ये हमर चाचा मन के बियारा हरे। ये धनिया देख सकत हो, मस्त हरा भरा। ये हरे संगवारी हो फर धनिया, देख सकत हो मस्त कैसे दिखत तेला। वो हरे मिर्चा, मिर्चा तो फिलहाल अभी फरे नहीं है। ये शायद भिंडी हरे, तैसे लागत है, अभी छोटे छोटे है पौधा ह। ये हरे टमाटर, देख सकत हो टमाटर, टमाटर, टमाटर। देखो, बहुत सारा फल है संगवारी हो, देख सकत हो। ये हरे संगवारी हो हमर केरा, देख सकत हो। केरा भी एको ठी नहीं फरे हे, घेरा नहीं उतरे हे अभी, घेरा नहीं उतरे हे ना शुभम। देख सकत हो केरा पेड़ ला। संगवारी हो, अभी मैं छोटे बेंदरा ल पाहूँ, देख सकत हो आप मन। अउ ये गुलेल धरे ते ह बड़े बेंदरा रे। का धरे सुबह सौरभ? बड़े बेंदरा। का धरे ते ह? गुलेट। का रे? गुलेट। गुलेट कहा संगवारी, गुलेट, गुलेट। ये छोटे बेंदरा रे शुभम। हाय कर दे बेटा, हाय कर दे, हाय, हाय कर दे, हाय। हाय, हाथ ला ला, हाय कर दे, हाय कर ना रे। हाँ, हाय कर दे सौरभ। हाय संगवारी हो। संगवारी हो, चाय कर दो कहाथे। भागेच के नाम नहीं लेत, परेशान कर दे यार। देख ना, मोर रायपुर भी जाना है भाई, माँ पापा मन भी नहीं है, गोदी गए हैं सब झन। पूरा बारी के वाट लगा दे, यही देख लो बारी में। का करे समझ नहीं आत यार। त संगवारी हो, फिलहाल के लिए अभी बेंदरा नहीं दिखत हे, तो मोला जाना है, रायपुर भी जाना है अभी काम में। तो फिलहाल अभी के लिए बाय बाय संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।